सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली सीमा पर अभियो डटल है किसान, संसद तक ट्रैक्टर मार्च अभी तक रद्द न करल गेल है। भारत माता दू परियोजना के तहत रक्सौल से कोलकाता तक एक्सप्रेस वे बनावल जाए। राजस्थान में अशोक गहलोत मंत्रिमंडल के सभे मंत्री देलन इस्तीफा। आज नया मंत्रिमंडल शपथ ले सका है। आईएनएस विशाखापट्टनम आज से नौसेना में शामिल कर लेवल जाए। गोवा में 52वां अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव शुरू कैल गेल। बिहार बोर्ड मैट्रिक और इंटर के परीक्षा के तारीख जारी कर देलक। इंटर के परीक्षा 1 से 14 फरवरी तक त मैट्रिक के परीक्षा 17 से 24 फरवरी तक करावल जाए। स्वच्छता के मामला में देश भर में इंदौर फिर से नंबर 1 पर रहल। नक्सली लातेहार में विस्फोट करके उड़ैलन रेलवे ट्रैक। पटना के एगो होटल से 6 गो इंजीनियर, 2 गो डॉक्टर समेत 27 गो पियक्कड़ के गिरफ्तार कैल गेल। आंध्र प्रदेश में बाढ़ और बारिश से अबले 25 आदमी के मौत के है खबर। कुलगाम में 2 गो आतंकवादी ढेर। चंद्रमा पर परमाणु षड्यंत्र लगावे के चल रहल है तैयारी। यूरोप में टीका न लगावे वालन पर लगावल जा सका है पाबंदी। लॉकडाउन के खिलाफ वियना और म्यूरिख में आंदोलन तेज। नॉर्वे में दुनिया के पहिल ई कार्गो जहाज शुरू कैल गेल, जेकर नाम यारा विलर्ड लैंड रखल गेल। देश भर के 4320 गो शहर के करावल गेल स्वच्छता सर्वे। बिहार में गया नंबर 1 रहल त देश भर में गया जी के स्थान 208वां रहल। ग्रेटर फ्रूट बैट के झुंड गया गांधी मैदान स्थित यूकोलिप्टस के पेड़ पर बनौलक अपन ठिकाना। दिसंबर तक गया शहर में पूरा हो जाए अंडरग्राउंड केबलिंग के काम। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 384 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैलन। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे T20 के तीसरका मुकाबला आज कोलकाता में होयत। भारत पहले ही 2-0 के बढ़त ले चुकल है। मुश्ताक अली T20 के फाइनल तमिलनाडु और कर्नाटक के बीच खेलल जाए। पीवी सिंधु इंडोनेशियाई स्टार्स से हार के बाहर हो गलन है। एटीपी फाइनल्स के सेमीफाइनल में जगह बनौलन जोकोविच, मेदवादेव और जेवेरेव। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 24 के बाद बढ़ सका है ठंड, काहे कि अभी जहां तहां आसमान में बदरी है। ठंड से बचतीन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथे। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।